भैया लोग प्रणाम। जय माता दी। हई देखी आज हई पेड़ देखावत तनी एमे हई देखी एकर लंबा लंबा फल हई सामने में दिखाई देता। ये फलवा हमनी का बचपन में जब देखी एकरा के तोड़ के झुनझुना बनाई जा। हमनी आज ही देखनी है तो याद आ गई है बचपन के। हई झन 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 बाजेला तो एकरे हमनी का झुनझुना कहीं झुनझुना के पेड़। हई देखिए और सामने से दिखावे के कोशिश कर रहल बानी। तो ये देख के हमरा बचपन के याद आ गई है। तो हम कहनी कि रउआ लोग तक भी पहुँचाई। तो यही के साथ बनल रही अपना भाई अरविंद बिहारी के साथ। सुबह सुबह के राम राम प्रणाम। जय माता दी। ऐसे ही बचपन की याद बनौले राखी।